बेटी, देख, दाऊ रहियो अपणे, अर मन्ने तो घर ने जाणा पड़ेगा। तीन दिन हो लिए ब्याह होए ने, घर के बाट देखण लाग रहे हैं। ना, कोई बात कोनी बुआ, चले जाइयो आप। हाँ, अपणे मिल कर रहियो, हैं? ठीक है। अरे बहू, छोटा बड्डा की शर्म राखिए। बेटी, मेरे काम करने कोई सै कोनी, ना तो मैं डट जाती और जाणा पड़ेगा। ना ना बुआ, मैं संभाल लूंगी उरे, आप भी संभालो अपना घर बार, छोड़ के आ रहे हो, इतना टाइम हो गया। और बेटी। हाँ। कित गई है या? या प्रिया बुआ, के बतलाओ सो? आई बेटी, मैं न्यू कहूँ थी, मखा मेरा तो टाइम हो गया जाण का, थम अपणे मिल कर रहियो। के बात, ऊपर जाण का टाइम हो लिया के? ऊपर क्यों जाऊंगी आए? अच्छा बोल ले, घर ना जाऊंगी। देख ले बुआ, तेरे आगे क्यूकर मारे है। अरे कोई कोनी उरे, घूंघट क्यां तै कर राख्या है? फिर भी बड्डी बुआ तो बैठी है। ओहो, बुआ तो घूंघट करेगी जब तो पड़ ली पार। खोल ले, खोल ले। क्यों तो नहीं होता। और टाइम तो बहुत बदल गया इब। के बात है, नाक की किस तरह काट दी? वा चुभै थी, ज्यादा काट दी। मैंने कही थी ना छोटी बनवा लियो। कोई ना, ही बनवा लेगी। और गडन लाग रही थी जमाए, उसका है ना वो जो बंद करने वाला है ना, वो बड्डा है। ए, बेरा कोन था पहला, ना तो बढ़िया सी बनवा देते। ठीक सै, न्यू बता, पैकिंग कर ली तन्ने तेरी? और सारी तैयारी कर राखी है। बुआ, पहले ही चाल पड़ी, साथ ही चाल पड़ते, एक दो दिन और रुकूंगी बस मैं। कोई बात कोनी, तू फिर चली जाइए। तो इब्बे कित जाओगी? 15-20 दिन तो रुक जा। ना ना, इतने दिन किस तरह पार पड़ेगी? मेरा भी घर बार सै। और बेटी, इसने भी संभालना है अपना। न्यू है, बुआ के सूट काढ दिए संदूक में तै? सूट तो काढ दिए। फिर प्रिया, दो दिन पाछे तू चली जाएगी, मेरा जी क्यूकर लागेगा? म्हारे ही जी क्यों कोन लागेगा? और जी तो तन्ने म्हारे बिना ही लगाणा पड़ेगा। थोड़े दिन तो रुके जा। देखिए बुआ, इसकी बात है। या कोनी मानने। हाँ, ये फोन किसका आ गया? भाई का बाजता होगा। पड़्या रहेगा। चाय पी ली बुआ? ये चाय तो पी ली मन्ने। और बना ल्या दूं, जाडा हो रहा है थोड़ा सा। हाँ, और मोटी कर दे चाय पिया पिया कने, तू भी नहीं माने। चाह तै मोटा कौन होया करे है बुआ? ए बेटी, मन्ने तो न्यूए सुणी है, जितनी चाय पियो ना उतना मोटा होवे आदमी। कोनी होवे, आज ये तो जावे तो है, एक चाय और पी जा जांदी जांदी मेरे हाथ की। जा, जा, बना ले। ठीक सै। ले आऊं सूं। ये भी ना किसे दिमाग की है। ना, ठीक सै, वो भी कम बोले है और हंसू हंसू रहे है घर में, जी सा लाग्या रहोगा। बुआ, मैं तो न्यू कहूँ, जिसी इब रहे ना या सदा उसी रहे जाइयो, आप इन्हें लेण देण तै मतलब थोड़ी है। या तो सही बेटी, इब्बे तो ठीक है सै, आगे देखो के बेरा किसी लिकड़े। वा ए बात सै बुआ, इनके घर के माहौल के ऊपर बात सै, माँ जिस तरह रखेगी उस तरह रहेगी या तो। या तो सही है। अरे बेटी, तेरी माँ तो ठीक है रखेगी, ठीक है, बेरा है मन्ने तो उसका। सूट साट ढंग तै घलवा लिए, अर जो या दे ना, वे माँ तै जरूर दिखा दिए। कदे न्यूए तिगने घाल दे, काल नै उड़े जाके तेरी बेइज्जती होवे। भतीजा का ब्याह था, ये दो तिगने ल्याई है। ए न्यू तो एक ही भुंडे देगी, बढ़िया ही देगी। फिर भी चल, तू कह है तो मैं दिखा लूंगी तेरी माँ ने। आगे जाके लुगाई भी तो देखेंगी, और जे न्यू कह दी ना, ये के दिए हैं, फिर बेइज्जती हो जाएगी। वो ही तो बुआ, के बेरा आप सुथरे पहरती हो और अपने खातर ही सही ल्याई हो। जा तै माँ तै दिखा दिए एक बै, और ना पसंद आओ ना तो नए मंगा लिए, कोई बड्डी बात कोनी। इनके धरती में कोन टिक रे, ल्या देंगे, इतने लाख भी तो लागे हैं, और 10-15 हजार ठीक। ए ठीक सै, देख लूंगी, ना पसंद आई तो मैं दोबारा तै ले आऊंगी, के बात होगी। तू फिर भी बोलती शर्मावे है, मैं तो फिर भी कह दूँ कि मैं ना अच्छा लागे तो तू अपने ले जा है दाब के, जिसा दे उसे ही। के, मैं तो न्यू ए सोचा करूँ, कोई बात कोनी, जिसा दे दिया वो ही ठीक सै। फिर भी बुआ, उरा का लेन देन तै ही तेरा आगे सासरा में इज्जत होती होगी, बेरा होगा इस बात का तो। देवरानी जिठानियां के कुणबे में रह है तू, फिर भी तन्ने ज्ञान कोनी। ठीक सै, तन्ने शिक्षा दे दी ना, इब तेरी ही मानूंगी मैं। ले मैं देखूं, कई बार होगी उसने, बना ले के जा, करवा दूंगी मैं। भाभी। हाँ। के बात, चा कोन बनी है बे? ना ना, बस बने गई, वो दो उफान और। ठीक सै, सुन मेरी बात, मैं न्यू कहूँ थी, बुआ के जो सूट काढ रखे हैं ना तन्ने, वे मेरे तै दिखा के दिए, कदे माँ ने दिखा के दे दे। माँ के भाव तो चाहे तू सारी संदूक खाली कर दे बुआ के धोरे, उसका किमे फर्क ना पड़े। प्रिया, तेरी बात ठीक है, बाकी है ना, ये तीळ तो सारियां की बराबर ही आई थी। सबकी बराबर आवे है ब्याह में, काकी ताइयां की भी बराबर आवे है, पर बराबर आली तीळियां तो घर ने धरे है, घर तै दिया करे। बावली, तन्ने बेरा कोन के, तेरी माँ ने बताई कोन तेरे ती? तो मेरी माँ ने तो सारी एक सी दी है। फिर तो वा भी इसी है, उसने भी ज्ञान कोनी। मेरी बात सुन, तन्ने लेन देन का इब्बे बेरा कोनी, दो चार दिन ही होए हैं, और मन्ने पूरे 1.5 साल हो गए लेन देन करता। जो सूट बुआ के आए हैं ना, वे तो तू अपनी संदूक में धर दिए, और मैं म्हाली संदूक में तै काढ के दे दूंगी बुआ खातर सूट। तू इतनी भड़क ना ले, मन्नै माँ तै भी दिखा दिए और माँ नै भी ठीक कहा है। तो मैं कह रही तेरे तै, माँ के भाव तो चाहे तू सारी संदूक खाली कर दे, काल नै बाळक चिलक होंगे जद काम आ जाएंगे वे। न्यू बता, ऊपर नीचे खर्चा लाग्या रहेगा, क्यूकर आगे चलेगा घर का? तू शांत हो जा, तू इतनी ना चिंगरे। बेरा है के है, मेरी बात सुन, ये एक बार तो शुरू शुरू का तो होया ही करे, जब बढ़िया देवांगे तो आगे है ना बुआ किसे नै दिखाओगी सासरा में। बावली, मैं तेरे तै कद कहूँ बढ़िया ना देणे, दो दो सूट तो बाबू नै ल्या दिए थे, मेरे अर बुआ के कति बराबर आए थे, सेम डिजाइन के अर सेम रंग के। फिर के फर्क पड़ै है, न्यू बता। मैं इब्बे जा कोन रही, बुआ नै बेरा पटेगा मैं के लेके जा रही हूँ। मैं दो चार दिन पाछे जाऊंगी, मन्नै चाहे तो किमे भी दे दिए। इसा है प्रिया, मैं भेदभाव करूँ कोनी। मेरी माँ नै कही थी, एक घर में रह के है ना, एक हांडी में दो पेट ना करिए, तो यो मेरे तै काम कोनी होवै। ए तो इसमें दो पेट आली कुण सी बात होगी? या तो समझदारी की बात बताऊँ हूँ, घर बसाण आली बात होगी। जब न्यू कह रही, आगे बाळक चिलक हो जाएगा, प्रोग्राम करांगे, उसमें दे देंगे। न्यू बता, बार बार खर्चा लागेगा, तो बेरा ना भाई क्यूकर अकल वो भी मेरे घर तै अपना आप आ जाएंगे, तू उस चीज की टेंशन ना करे। ये मैं जिसा तन्नै दूंगी, उसा मैं बुआ नै दूंगी। हाँ, घर का नै दुखी करया जाइए, काल नै फेर म्हारे ती ताने देण लाग जाएंगे कि हमनै करया है सब किमे थारा। कोनी दूँ, दवा चा लिकड़न लाग रही है। चल मैं चा लेके आऊँ, तू शांत हो जा काली माता, चल। ठीक सै, जा बना ले, ले लिया जा। ले आऊँ। या भी है ना। और मंदिर जाण की कह थी, सारा सामान पैक करवा दिया होगा उसका। पैक करवा दिया। और लेणा देणा है, किमे बहू नै बांध दिए, किमे मन्नै दे दिए। ना, और ठीक। ब्याह आसू आसू निमट गया। भाभी। हाँ ननद। ले, मेरी तो होगी तैयारी, मैं तो चालूं। मंजू। हाँ भाई। देख लीजिए जी, किमे कसर ना रह जा। ना भाई, बढ़िया कर दिया मेरा तो। ठीक है। कै तीळ होगी तेरी? 15 तीळ होगी। और मिठाई का वो कट्टा भर रख्या। खुश तो सै ना तू ताऊ? भाभी, मैं बहुत राजी होके जाऊँ हूँ। ननद, हम छोरी नै रुसा के ना भेज्या करां, हाँ। देखे, आगे तो तीळ आगी, एक भातिया की तरफ तै आएगी, अर एक आधी संदूक खुलाई प्रिया नै ले ली, अर फुलझड़ी बंधाई तू ले लिए, हैं, अर तेरी भतीजा की बहू नै बांधे दई, दो चार मन्नै कर दी, तेरी 15 तीळ होगी, अर आसू आसू जाइए। माँ, बातें बातें ही तीळ बांधेगी, किमे दिया भी सै बुआ ताई? बेटा, 5 किलो मिठाई बांध दी। अच्छा। हाँ, और भाई जो बाहण बेटी का लेणा देणा हो ना बेटी, यो ही हो सै। भाभी, बेरा है मन्नै तो, थम तो कसर घालो ही बेटी बरोबर सै, कदे मैं ननद नहीं समझी। शर्माइए ना बुआ, जो किमे अच्छा लागे, किमे और किमे सूट, कोई साड़ी तो मांग लिए, कदे न्यू शर्मा जा ना सोचना। ना, ना बेटा, इननै पहला ही दे दी मेरे तै, हैं? कुलदीप। मांगणा के जरूरी था? भाई, उसके जेठ का सामान और भेज दियो, मिठाई बंधवा दी अलग से। बंधवा दी। हाँ। कदे ननद नहीं मानी थारी बाहण, मन्नै अपनी बेटी मानी सै। आज भी मेरे मुंह में तै बेटी लिकड़ै है, दगा नहीं करूंगी मैं कदे। ठीक, ठीक बात। हाँ, स्याणी, आसू आसू जाइए, और एक सूट तेरी सासू नै जरूर दे दिए इनमें तै। दे दूंगी भाभी, बस फिर थम या ही बात कहो हो, आसू आसू जाऊं, तो एक चिंता मेरे सै वा खत्म कर दो तो बहुत भला होगा। इब क्यां की चिंता रहेगी बेबे? भाई, वो बटेऊ नै लोन ले राख्या एक किसान क्रेडिट कार्ड पे, और जमीन धर के लोन लिया था, उसके किमे बच रहे हैं किस्त जो 50 एक हजार देणी है हमनै, और वो मेरे धोरै तो सै कोनी ना, तो इब मैं दे देती। देख मंजू, तेरी बात नै मैं समझ गई, फिर या बात नहीं होवेगी। छोरा का ब्याह करया, तन्नै बेरा सै, घटी बधी सारी हम बताया भी ना करां हां। आए मंजू, तन्नै बेरा है, ब्याह में कितना खर्चा लग गया है, और तेरा मुंह बणै है। भाई, वो तो बेरा है, मैं मखा भी थोड़ा सा थम कर दोगे तो वा जमीन हाथ तै ना जाओगी, और जै ना दिए गए ना भाई, तो वाही बात है, किल्ले हमारे तो नुए चले जाएंगे, किम्मे कोनी बचेगा। तो मंजू, म्हारे पै भी 1 रुपया भी कोनी, मैं तो नाटां ए कोनी। देख ले बाबू, अगर किमे बन जा तो बात है। भाई, इतना बेरा है, सारा कर्जा इधर उधर से करके फिर यो काम काढ़्या है अपना। अरे बेटा, इसके सासरिये मर रहे हैं, यो लेणा देणा है ना, आगल्यां तै यो होगा। म्हारा तो बाहण बेटी का है ना, हाथ का जसकार सै, वो हम देवांगे। अरे बाकी स्याणी, पैसा दे ना होगा बेटा म्हारा। किसी बात करे है, होया पाछे के नाट्या जा छोरी नै। कुणबा तो आजकल सै किसे का, किसी बात करण लाग रही तू। म्हारे कुणबे नै ब्याह में कितने के दे दिए। स्याणा, एक बात बता दी तन्नै, 100-50 की मानतान हो सै, घणी मान के चाले तो म्हारा छोरा का ब्याह था, 500 रुपये दे देवां, 50-50 हजार कित तै दे देंगे? अरे तो तू समझ कोनी रही इसकी बात, या मान तान के थोड़ी मांगे सै, या तो उधारे मांगे सै, लेकिन हो जब नै कित तै देवां, या ही तो बात मैं कहूँ सूं। इब थमने तो एक बात है भाई, थमने तो बिना ब्याज के मिल जाएंगे, मन्ने तो कोनी मिले। थम मन्ने बिना ब्याज के दे दो, मैं टाइम पे लौटा दूंगी। मंजू, कोनी पीसे, होंदे ना तो हम कती नहीं नाटां इतने। देख स्याणी, हाथ जोड़ूं सूं, पैसा की मत ना कह दिए, म्हारा खर्चा बहुत घणा लाग्या सै, और लेणा देणा है ना, बाद में देख लेंगे, बाकी इब मत ना टोकिए हमने। ठीक सै भाभी। मंजू, ठीक है तेरी भाभी, पीसे होंदे ना तो कती कोनी नाटां बेबे। ठीक है भाई, कोई बात कोनी, मैं किते और तो जुगाड़ कर लूंगी, फिर चालूं हूँ, हैं? यो स्याणी बाहर तो कर लिए, और म्हारी ओड़ तो है ना, लेणा देणा में कोई कसर रही हो ना तो मन्ने बता दिए, बुरा हो के मत ना जाइए, राजू राजू जाइए म्हारे घर तै। ना भाभी, थमने तो कोई कसर छोड़ी है कोनी, बस थोड़ा सा यो हो जाता तो और वारे न्यारे हो जाते। मैं छोड़ के आऊंगी तन्ने। चलो। ठीक है, हाँ। छोड़ आ। दाऊद बेटा, कुलदीप ने कह दे ना, वो छोड़ आवे बलक ने। ए बावड़ी ये रहेगी। मनीता। हाँ जी। क्या करा? कुछ ना, बस थोड़ा काम कह लाग रही थी। एक बार वो नू देखी कितने के रुपये जो वार फेर में आए थे मेरा। हाँ। एक बार लेगी कितने? ले आऊँ। ले, एक गिण के धरे थे, देख लो, 10 एक हजार होंगे मेरे ख्याल तै। 10 एक हजार? हाँ, इतने तो आराम तै पाऊंगी। और कोनी के? और तो फिर वो जो मेरे वार फेर करी थी वो है। दे दे फिर, वो दे दे कितने? ले आऊँ। लिया ही फिर बुआ चली नहीं जाएगी। ले, घणे तो है कोनी। 5 एक हजार ही पाऊंगे तो। कितने? किस्ती में बुआ ती देने हैं के? पाछे बताऊंगा एक बार। ये तो ननद देखे, बोली ही रहेगी, के लांबी लांबी डसी देखे, क्यूकर लटकन बुला लेना, किनारे। माँ, तन्ने, अरे, कुलदीप है। तन्ने तो बुआ ती इतना दे दिया। आ गया माँ, आ जाओ। ना, मेरे को तो बोलने ना दिए भाई कि मैं दो बतलाऊं बुआ ती, तू बोल जा बीच में। बतला ले बुआ। बैठ जा, फोन पर ना, बतला ले, बतला ले बुआ। ना, रहने दे बस। तेरी बात तो खत्म ना हुई है, इतने दिन हो गए इतनी। तू नाराज मत ना हो, बता मन्ने, के बात सै? तेरी बुआ के लिए चली जाना, कई दिन रुक आइए। बाबू तो मन्ने काढण नै हो रहा, नू कोन जाऊं बाबू, समझ गया? 5 दिन फालतू के सूट और लेके जाऊंगी। कौन नाटै है तो तन्ने? तेरी बुआ का झोला भर दिया, तेरा भर देंगे। वो ही तो मैं कहूँ थी, झोला देख के तो इतना दे दिया बुआ ती, आगे 1.5-2 साल देने की जरूरत ही कोनी। देख लो। ये बात है तो। देखे, पहले तो इस घर में पैदा तेरी बुआ ही हुई थी। हाँ। तू तो बाद में आई सै, तेरी बुआ की मैं कसर घाल लूंगी, इसने भी इतना ही दूंगी और तन्ने भी इतना ही दूंगी। बाटा भिड़ाण वाली बात करे सै। कोई ना, क्यों लेट करो, हट जाओ, बोले छोड़ो। ठीक है। ए, बस रहने दे। ले बैठ, मैं पकड़ा दूंगी। तन्ने तो बोझ लगेगा, तू तो हाँ, भाभी। लेकर जा रही है। बैठाओ। देखे, राजी राजी जाइए। और देखे, मेरी बात पर नाराज मत ना होइए। ना भाभी। ठीक सै ना? हाँ, मेरी बेटी बराबर सै, बेटी तो पड़न लाग रही सै, ठीक सै। ठीक सै मंजू। हाँ भाई। ले, वो आड़े आओगे बस। हाँ। के बेरा किस टाइम से आओगी? टाइम हो रहा, बस 5-7-10 मिनट में आ जाएगी बुआ। ठीक सै भाई, बैठा के जाइए मन्ने तो। 10:30 हो गए। अच्छा। 5-10 मिनट में आ जाएगी। ठीक। अब नू कहूँ था बुआ। हाँ। माड़ा मन ना करे, ले, ये मेरे किमे पैसे आए थे वार फेर के, 15 एक हजार रुपये हैं। भाई, फिर तन्ने दिक्कत होगी ना। के दिक्कत होती बुआ, कमाल करे, ले जा तू, किमे तो सारा लग गया और मैं देखूँ किमे बनेंगे तो मैं और बचाऊंगा, ठीक सै? और माड़ा मन ना करे। ठीक सै। ठीक भाई सै। तन्ने मेरी चिंता खत्म कर दी। बस एक यो ही दुख था मेरे कि किस तरह ब्याज तारूंगी मैं। चलो, तन्ने कर दिया, दुखी ना पइए बेटा, और मैं टाइम पे दे दूंगी तन्ने। बात करे बुआ, बाबू पै तो रपिये हैं लेकिन देने की नीत कोनी। मोड़े तो के कहूँ महा, अरे छो मा होगा ना, 50-40 हजार रुपये के मायने रखे बाबू खातर। कोई बात कोनी भाई, जिसका माड़ा ब्योंत हो ना, उसे ने बेरा उसके जी ने के बीते है, हैं? सही बुआ। हाँ। लेकिन तू टेंशन ना ले बुआ, ठीक है? मैं और करूँगा रुपये किमे, और सड़ हो जाएगी तो, ठीक है? बेटा, तू दुखी ना पाइए तू भी, कदे नू सोचे बुआ खातर कर दूं मैं पीसे हैं, अर तू फिर दुखी पावे। मैं नू कोन चाहूँ, हैं? किम्मे बात कोनी बुआ, कमाल कर, दुखी क्यों थे? ठीक सै, आराम तै जाइए, हैं? हाँ। फोन कर दिए पहुँच के बुआ। ठीक सै भाई, भगवान तन्नै खुश रखे। ये भी अब बड़ा कोनी। आए बहू। हाँ माँ, आज। बालनी के आग? ए माँ, लाग रही हूँ, बुझ गई, एक वो तो बाल दी थी। ठंड का एक कुकरम हो गया सै। और माँ। मैं न्यू कहूँ सूं। हाँ माँ। तेरी ननद जाओगी प्रिया, के मैं बांधा जोड़ी कर दी के उसकी? माँ, मन्नै तो उसे दिन कर दी थी बुआ की अर प्रिया की इकट्ठी है। बेटा, वा तेरी बुआ थी अर या तेरी ननद सै, इसकी तो दो चार फालतू बांधनी पड़ेंगी। माँ, मन्नै तो दोनों ही बराबर है, वा भी इस घर की छोरी अर या भी। आए, वा मेरी ननद अर प्रिया तेरी ननद, तन्नै दोनों क्यूकर एक सी? वा मेरी ननद सै, उसनै मैं करूंगी, अर या मेरी छोरी सै, इसका तो लेणा देणा तू सीख, दो चार फालतू बांध दे। तो माँ, सीख तो राख्या है, जो मेरी माँ नै दी थी, मैं पीछे तै जो तीळ तागे लेके आई थी, वो मन्नै बांध दी। पांच सूट तो मन्नै मेरी तरफ तै बांध दिए, अर घर तै आए थे वो बांध दिए। बहुत अनमोल दिखे सै मन्नै। ठीक, कोई बात ना बेटी, अपने आली कर ले, आगे देखूंगी, इब तो तन्नै बांध दी। माँ, इसी के बात करे है, बता। छोरी तो दोनों ही बराबर ही होया करे, चाहे दो और चाहे चार हो। इब न्यारी न्यारी थोड़ी ना बांधूंगी कि इसनै घणी दे दियो और उसनै थोड़ी दे दियो। या तो एक दो बात होगी, अर या मेरी माँ नै सिखाई कोनी। मेरी माँ नै तो न्यू कही थी, बेटी, अपणा अगला घर जाणा है, दाऊ हिसाब किताब अपणा बराबर का राखिए, क्यों खामखा नै भेदभाव करूँ मैं। बळ जी आई। राम राम। राम राम, आ गया बेटा? हाँ। और ठीक ठाक सब घर में? हाँ, बढ़िया एकदम। अच्छा। सुना है के? हाँ। बेटे, वो आ गया। नमस्ते। नमस्ते बेटा। और ठीक सै ना बेटा? हाँ, बढ़िया। घर के? सब बढ़िया एकदम। आ जा, बैठ बेटा। चा चढ़वा दे एक बार तो। डाढा घणा हो रहा है। और बेटा? ड्यूटी पर तै आए सो बेटा, हैं? हाँ, ड्यूटी पे गया हूँ। तो छुट्टी छाटी लेके आए सो के छोरी नै आज भेज दे तैयार करके? ना, ना, तैयार कर दो, इतना टाइम कित है? ठीक। और न्यू कर, ब्याह में इसी देखभाल होई सै बटेऊआं की, हलवा बनवा दे बढ़िया सा, डाढा हो रहा सै। ये बनवाया। और घणी बड़बड़ करी जाएगी, काम की बात सुणे कोनी। और बेटा, ड्यूटी बढ़िया चल रही है ना? हाँ, बढ़िया चल रही है बाबू जी, एकदम। ठीक है बेटा, भगवान ठीक रखे सारा काम। लो जी चाय। चाय ले आई बेटा? हाँ आए, बाबू। कप कोन थे घर नै? बाबू, के हो गया? बटेऊ चटेऊ न्यू ए पी लिया करे, अर के इसनै कप दे के बता, कप बरगा तो खुद है ना सै। किसी बात करे है मनीता बेटा, तू भी। बाबू, इसने मुंह लगा दिया ना, मेरे तो धुएं ना गए हो। ए, कम से कम मैं तो बैठा सूं, तू मजाक करने तो एक ओड़ नै जाई कर लिया करो। एक ओड़ नै खड़ा, एक ओड़ नै तो मिलदा ए कोनी ना, न्यू बेरा कदे सालन चिपट के खड़ी हो जात रहे। बटेऊ, बुरा ना मानिए, हैं? हंसमुख सै यो बालक म्हारे। बेरा था मन्नै, न्यू बेरा ना चालना है, सवेरे पहले आ जाओगे। फिर नहीं आना था? बाजार जाना था मन्नै, बस सामान ल्याणा था, दे गए बाबू। ठीक है बेटा, एक बार जा आंदे बाजार में। तो बाबू, इतने दिन हो गए नहीं, इतनी बाजार में कौन जा गई? तो हद होगी, गैल ले जाण का सामान तो पहले दिन लाती होंगी। ये तैयार हो ले, ज्यादा टाइम खराब ना करे, तन्नै बेरा फिर मन्नै शाम नै फिर ऑफिस में जाना है। एक बार बाजार चाल पड़ो ना। जितना कही है ना उतना कर ले जा। बाबू, भाई गैल जाए हूँ के? इब आ जाऊंगी थोड़ी बार में। अरे टाइम खराब ना करे प्रिया, बेरा है तन्नै। अरे बेटा, रोटी राटी खाओगी? ना बाबू, ये तो 1 घंटा भी ना रुक सकते, इनका तो उरै किमे सै कोनी। बाबू, रात नै ड्यूटी करके आया हूँ, जाके घर नै थोड़ी बहुत देर सोऊंगा, फिर शाम नै ड्यूटी पे जाना है। थारा आपस का मामला देख लो बेटा, किमे करो, मन्ने ना बेरा, मन्ने बीच में जरूर ले आओगे। बाबू, कह दे ना, तेरी बात मान लेंगे। जा बेटा बाजार में एक बार, जा, मेरे कहने से जा आ। कोई ना, ये ना जावे तो भाई गैल चली जांगी। फिर कह दे ना, ये डटा है कोनी थोड़ी बार भी। अच्छा जा तू जा, यूं दिमाग पर चढ़ रही सवेरे सवेरे। जान दे बेटा एक बार, के देर लाग गई? बाबू, देर की तो बात क्या होती, बस नू लिकड़ जावांगे तो वही फिर धुंध धांध का ही काम से। उसका मन रह जाए, के था? कोई ना, 1.5 महीना में कोनी मन रहा, इब के होता है एक दिन में। होया करे, नया नया चाह होया करे। मैं तेरी सासू ने भी ले जाया था कहीं पर घुमाए ना। ठीक। म्हारा टेम और था। कोई ना बाबू। बालक से, जिद्दी करके बैठ गया थे। ना, समझ गई बा, साल तैयार हुई पाओगे, देखी। ठीक से। बेटी, राजी राजी जाइए, और ये जितने सूट दिए हैं ना, इन्हें सिलवा लिए बेटा। ठीक से माँ। हैं? सिमवा लूंगी। देखिए, ले बेटा। ले। के बात माँ? खुश है? खुश तो सूं, पर बटेऊ तो दो नोट दिए, मेरे ती एक। कोई बात नहीं, मैं कसर काट दूंगा। हाँ, उरे ना। मेरा है, बटेऊ तो छोड़ने तो सै कोन तने, लेने तो। नहीं भाभी। ए, उरे ना मेरी बेटी, ले, सुन मेरी बात, ले। बाबू। जांदी बाजार में तो किमे ले जाइए, तेरे ब्याह के ना के सही, सुन गई? क्या तर देवो, ये रखो बाबू आप। बेटा, बेटी एक से म्हारे, कोई पाँच सात कोनी। ले बेटा। बेटा, सारी उम्र दोगे आप तो, हम जीवां सां ना, इतना अपनी बेटी के है ना लाड चोचले कर लिया। और बेटी गैल जमाई से मेरा हीरो न, है बेटा, राजी राजी जाइए। देखे तेरा पापा ना है ना, गिड्डी की गिड्डी दे दी से। जा। दे तो दी माँ, पर ये उरे ही आके बरतूंगी। ये किसे बाजार लेके जा, देखे क्यूकर निगाह गड़ रही है भाई की। तू ये राख ले भाई, ले, मैं तो टाल कर दूंगी। ए बेबे, बेटा, इब तो मेरी कमाई में तै द्यूं हूँ, इन्हां आली कमाई में थोड़ी द्यूं सूं। इन्हें के एतराज से बता? देख ले, मेरा गुलगुला बेटा, हैं, दे तेरा पापा के लाड चोचले। के बात भाई, तेरा मुंह किस तरह लटक रहा है? ना, ना, ऐसी कोई बात नहीं, आजा, क्यों लेट करो? अच्छा, मैं जाऊँ जा तो उदास हो रहा है के? हाँ। कोई बात ना, फिर चक्कर मार लूंगी थोड़े दिन में। ठीक से भाभी, मन लगा के राखिए और मेरी माँ का ध्यान राखिए, काम ना करवाइए इस पे। ना, ना, मैं आगे मैं काम क्यों करवाऊंगी? ठीक से। इब तेरी माँ काम करण जोगी से, किसी बात करे से? फिर भी बाबू, ये तो बहू आ गई। ले माँ। ठीक से बेटा, छोड़ के आओ ध्यान से, हैं? माड़ा है कुरला करवा दे बेटी। चलो, मैं भी चल लूंगा। रे बीरा एक बै घेरा में जाइए रे, बावज की धीर बंधाइए रे, उन रो रो सुजा ल्याई आंखें, बेटी मेरी तड़के डेगर जाइए। देखे बेटी, दाऊ जाइए, हैं? अरे बैठ गाड़ी में। के बात माँ, ये बैग भी आड़े रखेगी के? ये बैग तो रह गया था। इसी बावली से तेरी माँ। ले मैं धरवा दूं बेटा, और फोन कर दियो जांदी है, अच्छा? हाँ, हाँ। हाँ, ठीक से। रहन दे ना भाभी, क्यों? नहीं, तेरे पे चमके। देख, हाँ, ठीक से बेटी, हैं, जाओ। बढ़िया भी अपना खिलौना से। ए, ए, भेज दिया है बटेऊ। ए, ज्यादा हो रहा, पानी ना गेरिए। ना बाबू, दो चार ही टपके गेरे हैं। बटेऊ वाला होना जरूरी है। अच्छा, ठीक है। देखे, छोरी गिड्डी हाथ में ले रही सै नोटां की, हैं? न्यू नहीं बैग में धर ल्यूं उठा के न मैं। ठीक से भाई, बेटी का तो यो होया करे। कुलदीप बेटा, बचपन का प्यार थारा देख ले। घर भरे भरया लाग्या था बेटा, और आज छोरी गई तो देखे घर खाली खाली दिखा था। 2 दिन पहले थारी बुआ चली गई थी, अरे आज प्रिया चली गई। तो अपना घर ना नहीं जाओगे माँ, कमाल करा, अड़े रहेगी छोरी, अगला घर जाना पड़ेगा, किसी बात करे। बेटी का तो पराया धन हो स्याणी। बाबू। हाँ बेटा। उस दिन बुआ नू बोली के 50 एक हजार रुपये दे दे, जब तो तू नू बोला मेरे धोरे 1 रुपया भी कोनी, भी कड़े दूँ। माँ भी बोली ब्याह में बहुत घणे रुपये ला दिए, कड़े हैं रुपये। अरे उसने मांगे कोनी प्रिया ने, तब बिना मांगे वो गड्डी काढ काढ के पकड़ाओ है। तो बेटा ये न्यारे धरे थे, मन्ने भी बाद में देखे हैं। ब्याह में आवड़े पीसे थे, मन्ने दे दी छोरी तई, के बात होगी? तो वा छोरी कोन थी के? तो मैं कित नाटूं, छोरी कोन थी। तो? भाई, कोनी थे उस टाइम, बल की बात हो भाई। सही है बाबू, खूब बळ की बात सै। तन्नै ना बेरा बेटा, तू सै बाळक, हमनै अपणे हिसाब तै करया है काम। ठीक है बेटा तेरी माँ। अर भाई, तेरे के एतराज छोरी देण में पीसे, हैं? मन्नै अपणी कमाई में दिए होंगे, तेरे रुपये तो कोनी लिए मन्नै। अर किस ताईं देणे हैं अर किस ताईं नहीं देणे हैं, तू बतावैगा के मन्नै? रिश्तेदारी में पीसे देवड़े हैं ना, आए नहीं करते उल्टे। मांगे थे 2-4 करोड़, ये फिर क्यों दिए तन्नै प्रिया तै बाबू? अरे बेटी नै खाली भेज दूंगा घर तै? तो मैं वा ए कहूँ सूं, वा भी तो कदे बेटी थी। भाई, उस ताईं भी घणा ए दिया हमने पहला, खूब दे रखा है। अच्छा, इब अपणी बेटी अपणी बेटी होगी, वा माँ बाप कोन्या तो। जिस टाइम तू छोरी तै देवै था ना, तो यो ओफरा ओफरा हो रहा था। ओफरा ओफरा माँ। कहीं भी। अच्छा, अरे दादी दादा जिंदे ना, तमनै बता देंदे, अर बुआ नू काढ देंदे 50,000 रुपया हाथ, छोरी नै देंदे तम ये गड्डी पकड़ा पकड़ा के। अरे तन्नै के बेरा, पहले कितनी बार साध राखी मन्नै, 1 रुपया उल्टा कोनी आया आज ताईं। 2-4-5 हजार दे दिए, उनमें बिजली पड़ गई। थारी माँ नै के कमी छोड़ी थी थारी बाहण तै? अर भाई मन्नै दे दिए तो के जुल्म हो गया? तेरा बाप अर मेरा के इतना बाट्या, तू क्यों सूझ रहा सै? कोई बात ना, बेरा पाट जा आगे, भगवान देखे सब। ये छोरे के दिमाग में के बड़ रहा है? मनीता, एक बात बता बेटा, तेरी नणद ताईं मन्नै दे दिए तो के जुल्म कर दिया के? बाबू, वा बात हो जाएगी, बोले छोटा मुंह अर बड्डी बात है। बाकी है ना, भाण तो थारी ही है वा। भाण सै बेटा, मैं कद नाटू सूं, जब टेम था ना मन्नै घणे दिए सैं। ये बेटा उननै तो बहम पा रहा है। बहम कोनी बाबू, किसे की मजबूरी भी होवै है, अर मजबूरी नै जो समझ ले ना, वो ही आज के दिन इंसान है। बाकी पैसा धेला तो आणी जाणी चीज है। बेटा देख, तन्नै बताऊं, मैं सारी बात समझू सूं, नू ही कोनी हो रहा इतना ओड जोड़। मन्नै बेरा ना किस ताईं देणे, किस नहीं देणे, और इस ताईं तो मन्नै देणे ही कोनी थे। उनके किले बिको, चाहे उनके ढूंढ बिको, मन्नै के ठेका ले रखा है? बाबू, अगली के मांग की राजी थी, दो किल्ले हैं, वो जांदे दिखै हैं, ज्यां तै थारे तै मांग लिए। अर जै या ए भीड़ प्रिया में पड़ ज्या रे, तो के उस टाइम पर भी यो जवाब द्यो थाम? ए बहू, तू सिखावेगी हमनै? काल आई सै, काल की टींगरी बोलण लाग रही है, फटाफट अपना काम कर ले। स्याणा, क्या खातर बहू की गैल इतनी जबान लड़ाण लाग रहा था तू? तो के करूं फिर, और के कहूं? वो कुलदीप भी नू ए मुंह बेटा गैल बतला ले भाई। वो भी नू ए मुंह सुझा रहा था मेरे ख्याल में। और अपनी छोरी ताईं नहीं देवां तो किस ताईं देवांगे भाई? जा, चा बनवा ले, पी ले जाके ना। ठीक सै, उड़ै ले आइए बैठक में। कितने का बताओ फिर? 70 लाख रुपया का? सही है, फिर तो कोई बात कोनी। ठीक है, करूँ मैं किमें एडजस्टमेंट है। ओके। प्रिया, सुणै है के? सुणै है, सुणै है, बताओ। एक बात बताऊँ तन्नै, बढ़िया, तेरा जी सा लाग जाएगा। एक क्यों, दो बताओ फिर, जै इसी ए बात है तो। मैं नू कहूँ था यार, अपना यो मकान किमें घणा छोटा कोनी? छोटा तो सै, अरे पापी नै किमें कोनी लागता यो। अगर बालक चिलक हो जाएंगे ना, फिर देखियो। नू कहूँ था मैं, इब बात होती राजेश तै, कोई मकान आ रहा है बढ़िया, 150 गज में है। अच्छा। फिर कितने अर नू कह विक्की भाई, करोड़ रुपया का मकान है, 70 लाख में थ्या जाएगा। 70 लाख में तो थ्या जाएगा, फिर 70 लाख भी तो किसे के धोरै है। थोड़ा दिमाग तो लगा लिया करे, कित खुई रहे 24 घंटे। के दिमाग लगाऊं? इस मकान की कीमत कितनी बेरा तन्नै? 40 लाख रुपये। अच्छा। ठीक है। ठीक सै फिर, 40 दे के ले लेंगे और बाद में देते रहवांगे। हाँ, मेरा फूफा लाग गया वो, बाद में देते रहवांगे। वो किस्तां पर मकान मिल्या करै, नू ले लियो। इस तरह कोनी मिले भाई, इमरजेंसी में बेचा है कोई, पैसा की जरूरत है किसी नै। अच्छा। 40 लाख इसके आ जाएंगे अपने धोरै, 10 एक लाख मेरे अकाउंट में पड़े हैं, कितने हो गए? 50 हो गए। 20 एक लाख रुपये कम रहे होंगे अपने पे। तू एक काम कर ले ना। के? तेरे बाबू तै बात कर ले पैसे की। या बात तो ठीक कहो, बात तो मैं कर लूंगी बाबू ती, पर कदे ना बने बाबू पे। इब्बे तो भाई का ब्याह करया है और ब्याह में कितना खर्चा लग गया है। अरे बावली, तै भी ना सही में बावली रहोगी। भाई कितना कमाण लाग रहा है और जमीन कम सै बाबू पे। वैसे एक बात बताऊं, ब्याह का कोई कर्जा ना होया, सारे खुद के घर के रुपयां तै करया है। तो मैं वो तो कहूँ, और बाबू तेरे तै मना कोनी करे, एडजस्टमेंट कर देगा। ठीक है, तो फिर मैं बाबू ती बात करूँ हूँ और बाबू दे देगा रुपये। यार, रुपये ले तो लेवांगे 20 लाख, देने भी तो पड़ेंगे, देवांगे कित तै? कोई बात ना, मन नै सुख हो जाएगा, वो घर का खातर कम सै। और वो भी बाबू का भी दिक्कत हो ही रहा है इस घर की, क्योंकि छोटे से ढूंढ में पड़ी रह है, किमें कोनी होवे, ना देंगे ना तो टाल सही। उस घर में मेरा भी तो हक है। एक काम कर तू, ले फोन मिला। लो। और बात कर ले एक बार। न्यू बताओ, पूरे 20 लाख के पूछूं कि मैं फालतू पूछने हैं? अरे नहीं, 20 ही लेने पागल। हेलो। हेलो। नमस्ते बाबू। नमस्ते बेटा, ठीक सै? एकदम बढ़िया, थम बताओ। बढ़िया बेटा, बटेऊ ठीक सै? हाँ, ये भी ठीक है। अच्छा, हाँ बता बेटा। वो एक काम था बाबू आप ती। हाँ बता बेटा। देखो, थमने भी बेरा है और उरा का घर भी देख राख्या है थमने, एक कमरा है यो, इस में सारा सामान टेक राख्या है मन्ने। तो मैं नू सोचूं थी कि मेरे रुपया की मदद कर दो ना, तो इन्ने एक मकान देख्या है बाबू, 150 गज में। अच्छा बेटा। कम तै कम करोड़ रुपया का मकान है, पर आगले के किमे फांसी अड़ री होगी, वो 70 लाख में दे रहा है। तो बेटा, मेरी बता, के करूं? बाबू, पूरे 70 कोन करने थमने, 50 लाख तो सै म्हारे धोरै, थम 20 लाख रुपये की मदद कर दो। हाँ बेटा, 20 लाख रुपये तो कोनी पड़े मेरे धोरै तो। बाबू, कर दो ना, किते तै ठाए पटकी कर ल्यो, के नू थोड़ी है थमने गाम में कोई देता कोनी, थारी बेटी ने सुख हो जाएगा। नू है बेटा, 2 एक लाख रुपये तो पड़े हैं मेरे धोरै। बाबू, 2 लाख रुपये बताओ है। 2 लाख रुपये में के हुआ यार? नुक दे देंगे ब्याज बूज जो का। बाबू, हाँ चाहे बेटा। ब्याज ने ले लो, कोई बात ना, कोई दिक्कत कोनी। थमने बेरा इनका काम तो बढ़िया चाल ए रहा है, दे देंगे। ब्याज ने तो ठा लूंगा बेटा, पैसे तो मिल जाएंगे, लेकिन नू है ना, कै एक दिन में अगले ने कहूँ मैं? वो बाबू, नू पूछां, कै दिन की नाम ल्यूं अगले ने? दे देंगे एक महीना, डेढ़ महीना और। हाँ, दे देंगे एक महीना। बाबू। हाँ बेटा। आप नू करो, 3 महीना का नाम लेके ले लो। 3 महीने तो कोन डटेंगे बेटा, आजकल तन्ने बेरा है, पीसा टेम पर देणा जरूरी हो है। ठीक सै तो बाबू, 1 महीना का नाम ले लो। नू है, जो मकान लेंगे ना, उस पर लोन लान करवा लेंगे, है ना, तो 1 महीने में हो जाएगा, दे देंगे। ठीक सै बेटा, मैं आज ले आऊँगा पीसे जाके, कोई दिक्कत ना मानियो। ठीक सै। लेकिन बेटा, बाप की जबान राखियो, देखे तो कल न मेरा व्यवहार खराब हो जा। बाबू, मेरे पर भरोसा कोन के थमने, थारी जाम्योड़ी होंगी। भरोसा क्यों ना बेटा, किसी बात करे सै, तेरे खातर तो सब किमे सै। ठीक सै तो नू करो, मैं और ये आ जावांगे और रुपये ले जावांगे, थम ले आओ। ठीक सै बेटा, मैं जाके आऊँ हूँ। ठीक सै, फोन कर दियो मेरे धोरै। हाँ, फोन कर दियो, तम आ जाइयो दोनों। ठीक सै बाबू। आज की ए कही है बाबू ने, नू बोला, "आ जियो, रुपये ले जियो, मैं लेण जाऊँ सूं।" सही है। हाँ। ठीक सै, चाले चलांगे। और फटाफट थोड़ा सा काम और निपटा लो, फिर चाल पड़ांगे। इतने बाबू ल्यावै रुपये। बटेऊ आएगा मेरे ख्याल में। बाबू। आ गए बेटा? हाँ। आ जाओ। ठीक सो? हाँ, ठीक है बेटा, आ जाओ। भाभी, के बात? बैठ जाओ। वारे कर दी काम में? ना, ना, बस यार झाड़ू झाड़ू रह गई, बाकी तो सारा कर करा दिया। अच्छा। हाँ। माँ कित जा रही है? माँ उरे। अरे तेरी माँ। बेटा, चाय बना दे। ले आई भाभी, पाटड़ी दे। माँ ए। ठीक सै? हाँ, नमस्ते बेटा। ठीक सै? हाँ, बढ़िया। बेटा, बैठ जाए माँ, बैठ जा, खाट पे बैठ जा। बाबू, तबीयत ठीक रही? हाँ, ठीक सै बेटा, तबीयत तो नू है, जाडा घणा हो रहा है बस। चलो, सही है बाबू, ठीक ही होना चाहिए। और प्रिया बेटा, ठीक सैं सारे घर में? बस बाबू, सब ठीक सै। वा एक प्रॉब्लम थी, बताई थी थारे तै, वा तो हमने सॉल्व कर ए दी। वा तो प्रॉब्लम तो सॉल्व कर दी बेटा, लेकिन मेरी बात ध्यान करिए बटेऊ, बुरा ना मानिए, मेरा व्यवहार ठीक सै, लेकिन नू करिए, एक महीना टाइम दिया अगले ने, देख दे मेरा मुंह काला करवा दो, मैं तो पहले कहूँ हूँ। और सुन स्याणी, वो रुपये ल्या के दिए थे ना तेरे ताईं, वो ल्या दे। तेरी बेटी मकान ले रही है। अच्छा। और बता रखी 150 गज में सै पूरी कोठी। बता रखी तेरी माँ ताईं मन्ने सारी बात बेटा। और चिंता ना मानियो बेटा, कोई बात कोनी। नू कह यार, आपस में नहीं काम साधे किसी का रिश्तेदार का। अर या तो मेरी बेटी होगी अर तू मेरा बेटा ए सै। ये तो नाटैं थे बाबू, बाबू ने ना परेशान कर। इब्बे ब्याह था, ब्याह में घणे दुखी होए हैं। फिर मन्ने मखा मेरे ते बाबू नाटै कोन गा। बिस्तरा फिर अचानक? ले बताओ, अपने घर में आ भी कोन सकती मैं? बैठो जी, ओ तेरी का, तू बता तो सही। आगे ना आ जा कुलदीप, उरे बैठ जा बेटा। ठीक ठाक सब? हाँ, सब ठीक है जी। कुलदीप। बैठ जा माँ। बेटा, उन्हें संभाला दे। ले बेटा, ये पूरे 18 लाख रुपये सैं। 2 लाख तो मेरे धोरै थे घर में, वो मिला दिए हैं। और मेरी जबान का ध्यान करिए बेटा, देख। ठीक है, टेंशन ना लो बाबू। हाँ। क्या की रुपये बाबू? बेटा, छोरी ने मकान लिया है एक, तो किमे पीसे कमी पड़ गई थी, 1 करोड़ एक रुपया का मकान था जी। अच्छा, अच्छा। तो उसका अर्डर है, 70 लाख रुपया हम दे रहे हैं। तो 40 में तो अपना वो पुराना वाला बिकण लग रहा है। 10 एक लाख पड़े थे। फिर प्रिया ने बोली कि 20 एक लाख का पापा तै बात कर ले। ठीक है, कर लेंगे। मैं लिया भाई गोवर्धन धोरै। उस दिन तो बाबू नू कह था, बोल्या के रिश्तेदारां में पीसे देना दुश्मनी बंध जा। तो भाई, दुश्मनी तो जद बंधै है जद हम उल्टे ना देते हो। किसी बात कर रहे हो तू? एक महीने का ही नाम लिया सै। बेटा, एक बात बता, यो भी तो बेटा ए सै, इस तै प्यारे हैं के पीसे? सही कहा बाबू तू। थारे हिसाब तै चलना सारे कानून कायदे, तमने जो ठीक लागो तो सही है, और कोई क्या गलत है? बेटा कुलदीप, आज तू तेरे भाण का अर तेरा जीजा का काम आवेगा ना, तो तड़कै ये तेरी ओई में पड़ेंगे, हम के सदा जीवांगे? सही कहा माँ। बुआ नाट जावा रहा ना तमने, बाकी सब काम आने पर। तू तो नाराज यो और इसकी बहू तो बुआ पर मुंह धो रहे हैं, बेरा ना बुआ ने इसा के दे दिया। भाई, एक बात बता, कद कोनी साधी तेरी बुआ की? किसी बात ये बात ना करे यार बाबू तू, जब भी कही थी मन्ने तेरे तै, ठीक सै, 1 रुपया दिया कोनी, बोला तेरी बुआ दे दी, दे दिए, खामखा रागड़ गए रखा है। एक काम करो बाबू, ये रखो तुम, मैं कर लूंगा जुगाड़, कोई बात नहीं। किसी बात करे बेटा? किसी बात क्यों होती बाबू? हम कोई मांगण कोनी आ रहे, उल्टे भी देवांगे ये रुपये। ए बेटी, ना, तू मत ना बोल। या बात तो बेटा कुलदीप ने समझनी चाहिए। मैं तो बोलूं ना, और भाई चाहे किमे भी बोलता रहो। ना। ठीक सै, मेरी बात समझ। तो उधारे ले जा भाई, उधारे की के माँ मरे है? ना, इसने के कदे जरूरत पड़ेगी बाबू, तू रह यार इसका धोरै तो बैंक, तू बैठा। आए बेटी, तेरा बोलना जरूरी सै, हम आप समझावांगे। चलो जी। ले, नू ना करे बेटे, देख, मेरे ऊपर को नू ना जाओ, तो बताऊं, देख, ये ले आया सूं मैं, बेटी। थारा काम खातर ही ले आया हूँ मैं। कुलदीप रे, ए कुलदीप। कुलदीप की बात का बुरा ना मानियो, गया वो, जाण दे, कोई बात नहीं। बाबू, थम टोकते भी कोनी इसने, किमे बोल दे तो, सुनते जाओ हो बस। बेटा, के करूं मैं, कई बार समझा लिया। आए, वो भी बालक सै बेटा, क्या हो गया? माड़ी थोड़ी कह भी दई तो थोड़ी ही, तू भी चुप हो जा। और हम जीवण लाग रहे बेटा, इब क्यों चिंता कर रहे हो तुम? ले। तो थारा जीते जी ये सुणन ने मिल रहे हैं, तो मरे पीछे तो बेरा ना क्या होगा, मेरे नाम के तो ताले लाग जाएंगे इस घर में। बात कोनी हो, ले, मैं बैठा हूँ इब, चिंता ना करे, ले जाओ, अपना काम करवाओ। हम देवां सां ना, ले। बेटा, नाराज मत ना होइयो। आ जावांगे, पैसे किसे के दिए और उल्टे रुक्या नहीं करा, आया करा उल्टे। ठीक है बापू, हैं? ठीक सै बेटा, कुलदीप की बात पर नाराज ना होइए। उसकी बात पर नाराज मत ना होइए बेटा, वो भी बालक सै मेरा। ठीक सै बाबू, जान। ठीक सै बेटा, जा। ल्या दूंगी री एक महीने में उल्टे। कोई बात नहीं बेटा। तू 2 महीने में ल्या दिए, नखरो, तेरे नखरे लिए दिए ना जावे। तू फालतू बोलण लाग रही, मन्ने एक महीना टाइम दे के आ रहा हूँ, 2 महीने में दे दिए, किसी बात करे है? स्याणा आ जावेंगे, छोरा सै, नाराज होके न लिकड़ गया, बावला हो जावेगा। बालक अपनी छाती नीचे राखना जरूरी सै। मेरा के मंडार हांडा सै, एक छोरा एक छोरी सै। तो हम उसे खातर करां सब किमे। ठीक सै, बैठ जा। बैठ जा। बेटे, उन्ने मांग ली तो के चाले कर दिए भाई, दे देगा उल्टे। एक बात बताओ, उस दिन तो बाबू नू कह था, अक रिश्तेदारी में पैसे नहीं देने चाहिए, उल्टे कोनी आवे, क्या दुश्मनी बन जाएगी। अरे प्रिया आई, घसड़दे सी काढ के दे दिए, आप किमे कहंदे क्या तो कोनी। अच्छा, इब के करूं, लठ मारूं बाबू का? कही तो थी, मैं ही कोनी बिगड़े रिश्तेदारी बाबू, भूंडा मुंह कर लिया माँ ने बाबू ने दोनुआं ने। ये छो में आए हैं भयंकर, मैं तो अपना उठ के चल दिया, मैं दे दो अपना के। और वो भी एक चीज देखी, बुआ ने तो 85,000 मांगे थे और ये इतने लेगी। हाँ, देख ले, तो 50,000 में बाबू जी लिकड़ा था। या तो बात अच्छी कोनी होंदी। कौन समझावा है, दोनों एक राग में बोलना है, बाबू भी माँ भी। इतनी तो बात अच्छी कोनी होंदी। कोई ना समझ में आवे, कई बार कह दिया मैंने तो। चलो, और सारी बात छोड़, मन्ने को मेरा भी जी करे है बुआ ते मिलण खातर, चाल आवांगे एक दो दिन खातर। ले, बुआ का फोन आ गया। उम्र लंबी ले रही है। लंबी। हेलो। हेलो। राम राम बुआ। राम राम बेटा, ठीक सो के? हाँ, ठीक सूं, आप बताओ। बढ़िया भाई, कति मौज में हाँ। और कोई दुख तकलीफ तो नहीं बुआ? ना ना बेटा, इब किसी दुख तकलीफ। बढ़िया। बात के हो थी, जो अपनी जमीन थी ना, हाँ। वा हाईवे में लिकड़ गई। अच्छा। और बढ़िया पैसा मिलण लाग रहा बेटा, तन्ने चाहिए हो तो तू भी बता दिए, करोड़ां में बिक गई। और बस मैं तो नुए कहूँ थी, तेरा खाता नंबर दे दे ना दिखा। क्या करेगी मेरे खाता नंबर का? भाई, तेरे पीसड़े जो आवे हैं, वे भेज देऊंगी। ओ तेरी का, 15,000 रुपया ने बुआ कमाल कर दे दिया, नहीं जानती तुम, तो कसूती है भाई। ना, ना बेटा, तन्ने भी तो चाहिए होवे है, तन्ने के काम कोनी पड़े? ना, कोई दिक्कत नहीं। कोई ना, फिर भी मैं चल भेज दूंगा, तो ना मानना तो। हाँ बेटा, भेज दिए। और सुन मेरी बात। हाँ बुआ। तन्ने चाहिए हो ना 1.5-2 लाख, तो बता दिए। ना, ना बुआ, मन्ने कोई दिक्कत नहीं, ठीक से चल रहा काम, बाबे का। बेटा, देख, दुख की घड़ी में तू ही मेरा काम आया था, तन्ने नहीं देऊंगी पीसे तो और किसने देऊंगी? ना, ना, मौज है बुआ, टेंशन ना ले तू, बस तू खुश रह। बेटा, चिंता तो मन्ने थारी ही है, फिर भी भाई, जे तन्ने काम पड़े ना, तो मेरे पास फोन कर दिए, मैं पीसे पहुंचा दूंगी। कोई ना बुआ, ले तेरी बहू तो बात कर ले, याद कर दिया। बुआ। हाँ बेटा, मनीता, ठीक है? पाए लागो बुआ, मैं तो ठीक सूं बुआ, आप अपनी सुनाओ। बेटा, बढ़िया, मौज में। हाँ, और कुलदीप ने देख, इसे पीसे दिए हैं, मेरे तो सही में बहुत फायदा हो गया उन पीसा ते। मतलब बुआ? और इसने जो पीसे दिए थे ना 15,000, हाँ, वा देख, जमीन भी बचगी और करोड़ां में कीमत लागण लाग रही है उसकी। ये बुआ, या तो बहुत अच्छी खुशखबरी सुनाई। हाँ। हम तो यार लेकर आते बुआ, हम भी सोचा थे आप तो रहे। अच्छा, आ जाओ ना फिर। आवांगे बुआ, बस यो थोड़ा सा काम तो निपट ले है, फिर आवांगे दोनों जने। ठीक से बेटा, जरूर आइयो, बाट देखूंगी मैं, हैं? ठीक से बुआ। हाँ, राम राम बेटा। ये तो अच्छा काम हो गया। यूं है, मोटे रुपये मिले। हाँ, बताओ तो करोड़ां में बिकी है जमीन। चलो बढ़िया, बुआ दुखी थी कम से कम, इब नू तो ना लगा मन पे भार। अब बढ़िया सुख के दिन काट ले बेचारी, पूरी जिंदगी नू ही रही है खेतां में बिरान। बिल्कुल, वो फिर या तो कहावत सही, अपने बड़े स्याणे कह के गए हैं, बोले झूठा की कोनी बावड़ और भूखा की बावड़ जिया। देख ले। सही कहा, बाकी हाँ, वो बेचारी गरीब थी, कदे झूठ साच नहीं, कुछ नहीं, शरीफ हो गया। ना, सही है। चलो, ठीक है, खा ले रोटी राटी ले फिर। ठीक सै। Hello, hello. Hello. हाँ, हाँ, प्रिया। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक ठाक तो सो ना? हाँ, हाँ, एकदम बढ़िया, तू बता। अच्छा, बात इसी है बेटा, काल तेरे बाबू का धोरा है ना, वो आदमी बैठा था और उनका करार लिया हो, और बेटा वो रुपया भेजो, एक महीना हो गया, एक महीना खातर ल्या के दिए थे। माँ, थम तो करड़े लिकड़े, एक महीना का मतलब एक महीना ही थोड़ी, करार पे तो अच्छे अच्छे करोड़पतियां तै ना दिए जा। और तन्ने बेरा है, इब्बे तो घरे नाम ना होया है, यो नाम होगा, फिर इस पर लोन होगा, इब्बे तो टाइम लगेगा। बेटी, या तो तू बहुत गलत काम कर रही है। बेटी, हमने तो दोबारा लेण देण का तो तन्ने रास्ता छोड़्या ही कोनी। तो माँ, एक बात बता, चालती ने तन्ने भी के कही थी, अक एक का चाहे 2 महीने में दे दिए, तू अपनी बात पे कोनी। आए, तू किसी बात करे है? तेरा भाई तेरे धोरे तै रूस के ना चाल्या, मन्ने तो थोड़ी बात थामण खातर कही थी, अक 2 महीने में दे दिए, हैं, तू भी नाराज होके ना जावे यार, तू ये सी बात करण लाग गी। माँ, थामण की कोई बात कोनी, और नू है कोनी कोई 15-20 हजार रुपये हैं, जो किते तै ठाए पटकी कर ले, 20 लाख रुपये नू है थोड़ी आ जाएंगे। इबे लोन का काम होण दे, लोन का काम होण दिए, दे देंगे। मैं किते मर कोन गई थारे रुपये खा के। ए सत्यानाशण, तन्ने तो हम मार दिए, तू के मर गई? हैं? किसी बात कर रही है? अरे इतनी उल्टी ना बोले, समझ गई? इब तो आँख दिखावेगी, ठीक है। मेरे धोरे फोन ना करिए, रुपये आ जाएंगे ना लोन होके, मैं आप दे दूंगी। मार दी तन्ने तो मैं के मुंह दिखाऊंगी तेरा बाप के आगे, तेरा भाई के आगे। फोन भी काट दिया इब तो छोरी ने। देख, गलत काम कर दिया। कुलदीप के पापा, सुनो सो के? के बात होगी? छोरी धोरे फोन मिलाया था और अकड़ अकड़ के बोले, न्यू बोली, एकदम तो इतने बन जावेंगे, इब तो रजिस्ट्री बनेगी और लोन पास होवेगा, जब किते रुपये आवेंगे हमारे। नू के बोली? अगला कल परसों आके गया घर ने, बताई कोन तने? सारी बात कर ली, मन्ने या बात भी कह दी, अके बेटी म्हारे तो तन्ने गली बंद कर दी। अच्छा, जब तो 2 महीना का नाम लिया था। अरे वो तो घर पे कब्जा कर लेगा, घर लिखवा के आ रहा हूँ मैं। वो तो लिहाज में छोड़ रखे इतने दिन ऊपर गए। वा तो के मरी, हम मार दिए, उसका तो बस गया, वा तो करोड़ा में खेलेगी। अरे हम रला दिए उसने तो माटी में। हम के मुंह दिखावांगे जिस पर तै लेके आए थे, के जवाब देंगे? म्हारे तो बोले छीन लिए छोरी ने, हम तो बोलण जोगे कोनी छोड़े। स्याणी, मैं कौन से कुएं में पड़ूंगा? यो घर भी जागा और इज्जत भी जागी। अरे मुंह दिखाण जोगा कोनी रहूंगा मैं, चार आदमी देखेंगे, के करूंगा, कित तै ल्याऊंगा? कोई 5-4 लाख रुपये थोड़ी किसे और तै ल्याऊं। 20-20 लाख रुपये कित तै दूंगा मैं? छोरा की बात मान लेते ना, ठीक रहते, आज या म्हारे में दिक्कत ना आवे। स्याणी, कुलदीप ठीक कह रहा था और मेरी बुद्धि फिर रही थी। इतना इतना पीसा कित तै आवेगा, कौन देगा? छोरा तो भुंडे हो गए, न्यू ना बहू मुंह सुझा री सै। मन्नै तो स्याणी मरणा पड़ेगा किते, मुंह दिखाण जोगा कोनी रह्या। ये छोरी ने तो 2 मिनट लागे, कह दी के सड़ देणी सी। हैं? नू कोनी देखा रे, तेरा बाबू ल्या के आया किसे पै, के हालत होगी उसकी, इतने पीसे कित तै ल्यावेगा? काट दे ना फोन, उसे का हो सके। उसे का हो सके, सत्यानाश का, फूक दे ठा के। मरवा दिया मैं तो। ले मैं बात करूंगा, क्यों फोन ने फेंके सै? वो पड़्या, कर ले। हेलो प्रिया, के कहे बेटा तू? बाबू, नू रोणिया क्यां तै हो रहा है, पहले तो नू बता। और फिर सब ने बारी बारी बताऊं के? माँ ती बता तो दी। ये किसी बात करे, तेरे आगे कही थी, जब तू नू बोली बाबू चिंता ना करे, एक महीना में लोन करवा के दे दूंगा। तो बाबू, मन्ने भी बेरा है, लोन कोनी हो रहा, इब्बे घर ए नाम ना होया है, नुए बातां में हो जाए है के ये काम, थमने कोनी बेरा। अरे उन तै कहूंगी ना तो छो में और आ जाएंगे, काम का टेक और देंगे मेरे तो। आए प्रिया, किसी बात करे बेटा तू? तने बेरा है बाबू का करार एक महीने का था। तो बाबू, चालती ने माँ के कही थी, अक कोई ना बेटी, एक की चाहे 2 महीना में दे दिए, मैं तो उसे बात पे बैठी थी। तेरी माँ ने के बेरा, एक महीना नाम टेक के आया था मैं, और तेरी माँ तो कही भी थी, माँ तो छोरी तै क्यों कह दी 2 महीने की? बाबू, करार नुए ऊपर नीचे होते रहा करे, कोई बात ना, ब्याज लगा लेगा अगला फालतू, और क्या करेगा? बेटा, किसी बात करण लाग रही सै, घर के सारे कागज टेक के ले आया सूं कर्जा। फिर बाबू, कौन सी बड़ी बात होगी? गांव के ठेकेदार पे ले आया था ना, और गांव के गांव में कोई घर खाली कोनी करवाया करे, सबका इज्जत शर्म हो है। 1-2 महीना का नाम और ले दे। बेटा, मन्ने तो इसा लागे तेरे रुपये देने की नीत ए कोनी। ठीक सै बाबू, जै तने या बात कह दी ना, तो नू मान ले कोनी नीत, और कोनी देती मैं। तो बेटा, नू समझ ले, आज ते माँ बाप तेरे मर गए हैं। बाबू, थम तो उसे दिन मर गए थे जद रुपये लेण आई थी और बेइज्जती करके रुपये हाथ में धरे थे। म्हारे आड़े टेक नहीं दे कदम करने। ठीक सै, कोनी टेकती बाबू, जब थमने मेरे बिना सर जाएगा ना, तो मन्ने भी सर जाएगा। नाटगी, नाटगी ना, जो मेरे तो जुबान मिले ना, वो ही मिल गए। हैं, इसी नकम्मी बेटी भी हो सै। कोई रास्ता कोनी दिखदा स्याणी, मैं कित जाऊं इब? हाँ, मार दिए। के हो गया तेरा? न्यू क्यूकर बैठ गया सर ना पकड़ के ना? स्याणी। कुलदीप। छाती में दर्द हो रहा है। छोरा ने बोलूं सूं मैं, लेट तू। क्या हो गया माँ? भाई, एक बार तेरे पापा ने संभाल एक बारी। क्या हो गया? क्या दिक्कत होगी? बात भी होगी माँ? छोरी धोरै फोन कर रहा था और वा के मैं ठाडू ठाडू बोल रही थी। बात भी तो होगी, क्यों बोली ठाडू माँ? बाबू? हाँ बेटा, बेटा, मन्ने तो इसा लागे सै अटैक आ गया। बाबू, इसी के बात करो हो? तुम छाती में मारे ने, दबाया तो सांस आया है भाई। बैठ, पानी दे थोड़ा। बैठा हो। बैठ। मैं न्यू कहूँ थी, ठाडू ठाडू मत ना बोल रहा है, हैं? कुलदीप। बस तू घणी मन्नत तो सोचे। थोड़ा पानी दे। बस ज्यादा ना पियो, एक घूंट ले ले। के बात होगी माँ? बेटा, बात तो बाद में बतलाऊंगी, तेरा बाबू ने संभाल एक बारी, इसका छाती में दर्द सै। बेटा, प्रिया ताई पीसे दिए थे ना, वो साफ नाटगी देण ते। तो तू क्यों चिंता करे सै? छोरा सै, संभाल लेवेगा बात ने। मैं जीण लाग रही। कित जाऊं? ये तो मैंने पहले बताई थी बाबू। कर्जा मांगणिया परसों आ लिया था घर में। और बेटा, तेरे तो बिना बताए मैंने सारे कागज उसके अंदर रखे हैं मकान के। कोई नहीं, ठीक सै, चल पहले दवाई दुवा के लाऊं तने, पाछे सुलटाएं इस तो, आजा। बेरा ना के हो गया एकदम तै, फोन किसका बाजै है? बुआ का फोन भी आड़े छूट गया। हेलो। हेलो। बुआ, राम राम। राम राम बेटा। आए, वो कुलदीप फोन ना ठा रहा, कितनी देर होगी? ए बुआ, वो बाबू ने लेके ना हॉस्पिटल गया है। बाबू ने लेके? के हो गया भाई के? ए बुआ, तन के बताऊं, प्रिया ने 20 लाख रुपये लिए थे। हाँ। और बाबू किते ब्याज से ठा के ले आया था। अच्छा। अर वा नू कहे, मेरे धोरै तो कोनी रपिये। वो बाबू के अटैक आ गया। अरे, अरे, ये तो बेबे मुश्किल होगी। खैर, तू चिंता ना करे, मैं भी पीसे लेण आ रही थी जमीन के, और मैं यहाँ आई बेटी, हैं? तावली आइए बुआ, मेरा तो जी घबरावै है। बेटी, जी ने सही कर ले, और मैं ही भाई, हैं? सब किमे ठीक हो जाएगा बेटा। ठीक है बुआ, आ जा। ठीक सै। बेरा नी हॉस्पिटल में तो आ गई कि ना। कुलदीप। टेंशन ना ले बाबू तू। मनीता, भाई। अंजू। मामा नमस्ते। मामी नमस्ते। मामी नमस्ते। ठीक सै। राम राम बेटा। कौन सा, किस तरह से तक बताइए। मंजू। मनीता, हाँ। ठीक सै? हाँ भाभी, ठीक सूं। बैठ जा। मैं तेरे धोरै फोन मिलाऊं थी, मैं कहा 15,000 रुपये देण आऊंगी, हैं, तन्ने फोन ठाया कोनी। मेरा ही आ, मेरा बुआ। फिर मनीता ने मेरे ते बता दी। नू क्यों होया एकदम ते? बस के बताऊं बुआ तन्ने, बताई मनीता ने? बताई तो थी। फिर भाई, नू इतनी टेंशन क्यां ते ले रहा है, हैं? हम रहे जब सारे, अकेले थोड़ी हो थम। ननद, समझा तेरा भाई ने। बेबे, मन्ने तेरी आत्मा सताई ने, उसकी सजा भगवान दे रहे हमने। बेबे, इब तो मरणा ए बाकी रह रहा। 20 लाख रुपये सर कर लिए, कित ते ल्याऊंगा बेबे मैं? भाई, सिर्फ 20 लाख रुपए की बात सै ना, इनका खातर मैं अपने भाई ने मरण दूंगी के? भाण होण पर तू है फिर तो मेरे ऊपर, ठीक है। छोरे, ले बैग ले का, काढ़ पीसे उसमें ते। आए मंजू, मन्ने बेवदन टूक सा पकड़ा दिया तेरे ताई। भाई, हैं? उन बातां छोड़ दे, इब जिक्र ही ना करे बस। और तेरे मेरी इज्जत राख दी बेबे। हाथ ना जोड़े भाई, तेरी छोटी भाण सूं मैं। ले। इतना फर्क हो सा है बेटी में अर भाण में। मंजू, मन्ने तेरे पे भरोसा कोनी करे बेबे। अर वो म्हारी जामोड़ी थी ना, उस पर भरोसा कर लिया, अर वो धोखा देगी। तेरा एहसान के ढाल भूलूंगा बेबे? भाई, कोई बात कोनी, बालक है वा भी, अर भाई भाण का किसने बांट्या है? कुलदीप बेटा, मैं तन्ने गलत समझ रहा था। आज बेबे, जो फर्ज मन्ने निभाणे थे ने, आज मेरी भाण ने निभा दिए। और कुलदीप, तू ठीक है तो बेटा, भाण भाई के रिश्ते में बड़ी कोई चीज नहीं होती। पीसा तो आनी जानी चीज सै। ये बेटा, ये मानी तो कोनी बाबू तम कदे मेरी बात। कहूँ ना, बुआ दुखी है जब, तो 50,000 रुपये बना दिया। अरे वाह बुआ, तेरा तो 20 लाख रुपये काट के दे दिए 1 मिनट में। आए बेबे, तेरे के ढाल एहसान तारूं। बस। स्याणा, भाण हो तो इसी हो जो भाई के हर टेम पर बराबर में खड़ी हो। आज मेरी नणद ने है ना, भाई के बराबर में खड़ी हो के ना, आज म्हारी आंख्यां की पट्टी खोल दी। यो एहसान मंजू, मैं क्यूकर तारूंगी? यो एहसान मैं जिंदगी भर नहीं भूलूंगी। बेटी तो फालतू, नणद, तू मेरी बेटी और मैं तेरी माँ। मैं भाभी नहीं बन के रहूंगी, तेरी माँ बन के रहूंगी। नणद, आज तन्ने म्हारा सहारा दिया सै। भाभी, मैं आऊं, बस मेरा मान राखियो, मन्ने और किमे कोनी चाहिए। नणद, जरूर राखूंगी। अरे भाभी, भला हो कुलदीप का। कुलदीप ने मेरी उस टाइम पर साथ दी। जै यो 15,000 थारे तै लुक के ना देवै, तो मैं अपना ब्याज ना भर पाती अर मेरी जमीन बिक जाती। मेरी जमीन बच गई अर 6 महीना बाद वा हाईवे में आ गई। उसकी कीमत करोड़ां में मिली है मन्ने आज। कुलदीप, तू इतना स्याणा हो गया बेटा, जो फर्ज मन्ने निभाणा था ना, वो तन्ने निभा दिया। मैं मेरी भाण ताईं 50,000 रुपया खातर नाट गया था, और आज देख, बेबे ने कितनी मदद करी है मेरी। बाबू, ए चिंता ना करो, सारे काम ठीक होगे ना, और थम बैठो, मैं बढ़िया सी चाय ल्याऊँ बना के ना। बना ले बेटी। बना ले। बेरा बाबू के, कोई किसे तै रुपये मांग के राजी कोनी, सब अपना आप में राजा की ढाल जीणा चाहवैं। लेकिन बुआ के दिक्कत थी, बुआ ने पहले कदे कोनी मांगे। अर भाण भाई का काम या कौन आवा नू बता, जे उस दिन मैं ना जाऊँगा बुआ ने छोड़ना, रुपये नहीं दूंगा मैं, मैं भी थारा की ढाल जवाब दे दूंगा। अर बुआ हमारे घर में बड़ा बेटा। हैं? देख, 20 लाख रुपये कौन छोड़ा, 20 रुपये कौन छोड़ा कोई हाथ पे? मेरा तो बहुत बड़ी गलती है उस टाइम भाई। पर ना जोड़ बाबू, मेरा क्यों जोड़ा है? छोड़ दे ना भाई इन बातां ने। और वो क्या करे ना, मूल ते प्यारा ब्याज हो है, तो मन्ने कुलदीप इतना अच्छा लागे है। और इसने मेरी साधी, आपने साधी, इसने साधी, एक ही बात है। आज मन्ने मेरे बेटे पे गर्व सै। बेबे, तेरा भतीजा। बस इब छोड़ दो, तबीयत खराब हो जाएगी। चिंता मत ना करे, तेरा बेटा भतेरा स्याणा सै। हमने तो सोची ए कोनी थी या बात तो। कोई ना, रो ना बाबू। चल। समझा भाई। ले ली तुम। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी रानी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली है। यो हमारा बाबू इतना कंजूस हो गया था, अक भाण तै रुपये देने पड़े तो जी लिकड़ गया और अपनी बेटी तै 20 लाख रुपये ल्याके पूंछ दिए। तो या भी तो पहले बेटी थी, भाण सै तो दादा दादी ना रहे, तो इसकी वैल्यू घट गई बेचारे की। ऐसा नहीं करना भाई, पहले बुआ, फिर अपनी भाण बेटी। ये भी हमारी भाण बेटी है, इनकी कदर करनी है। और कोई किसे मांग के राजी कोनी, दुख तकलीफ में एक दूसरे के साथ आना चाहिए। हाँ नू है भाई, कई बुआ भाण इसी कर दें कि लेके रुपये दें कोनी, वो गलत है, वो लौटाने भी चाहिए ताकि उनका भी काम चाले जा और अपना भी चाले जा। तो कहने का मतलब यो, इससे यो सीखो कि रिश्तेदारी नू यो है, एक दूसरे के सुख दुख में काम आवे, लेकिन वो देना लेना बराबर चलना चाहिए, नू नहीं लेके ना अपना पार। तो इस चीज़ ने ध्यान में रखो और अपना अपना परिवार के साथ खुश रहो। चैनल सब्सक्राइब कर दो और व्यू कम आण लग रहे थोड़े, डाउन देखो, शेयर करो। धन्यवाद। जोर लगाओ भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी।